चलिए हेलो हाँ कहना क्या सुरेंद्र बाबू जी भैया देखिए भैया एक जनी के एगो सास पुतो बा ठीक बा भैया और बेटा पियकर धरा गइल बा गाना एगो बड़े हिट रहला कि हमरो के लगही सुतालिए आमा बेटा राउर पी के रोज करेले डरामा। अरे कहने किया मार देंगे मार के पुट्ठा फाड़ देंगे देखा हमरे घर को प्राक करके रख दिया। ढेर पीले बड़ा निप्सा में बड़ा ढेर निप्सा में हम निप्सा में बने तो टिप्सा कर विले खोले बड़ा तरह के सूत ढेर बर्बाद जब ना करे के बा हम ना सूते ना सूते देख ल पी के उतर भैया आजकल कोनो ना महुआ ब्रांड चलता महुआ ब्रांड का हाँ कुछ मिले ना मिले वो एक पैक मार लेके ओकर बाद देख ल कर मन का होता पीले बड़ा तो जाके सूत न होने का भक भक कर ढेर बोलबो एकर औरतिया कहता कैसे भैया कि हमरो के लगही हर की हमरो के लगही सुतालिए आमा कहता कि राउर बेटा जब पी लेते रहे तो अपना माइयों के नहीं खींची ना थो ये माई होगी मेहरारू हो निप्सा में अपना कन्या के प्रणाम कर लेते रहे जाके कहता प्रणाम बोल लगते रहे आज ये कन्या निप्सा में बानी निप्सा में बड़ो हां निप्सा में बानी देखो खइले पीले पर जाके सोता ढेर परेशान जिन करा के होके हां आराम से रहे त खाए पे त सुते द हता हमरो के लगही सुतालिए आमा। ए बाबू हमर तने गमछिया त कना हो हमर गमछी होई जहां दैसन तहां बाबू एगो गमछी द है तोलिया ए बाबू फेंक तोलिया फेंक दा बाबू दा गमछी दा हां बड़ी सुंदर है हाँ बड़ी सुंदर बदबू मार रहा है कुछ गलत नहीं ना किए हैं। देखिए औरतिया बड़ी प्रयोग में भी कहत आमा जी से भैया ए बाबू हमरो के लगही हर सुतालिए आमा ए आमा कि हमरो के लगही सुतालिए आमा सुत जाको राम हम निशा के किसे खड़ा करबू तो मार के पुट्ठा फाड़ देंगे तो पुट्ठा फाड़ हम फाड़ देंगे पुट्ठा पुट्ठा फाड़ हम फाड़ देंगे पुट्ठा हम अपन पिए नहीं अपन पे लगे तारा मालूम बा कि बिहार में दारू बंद बा अरे बिहार में न दारू बंद बा बंगाल में धुरन बा माने ई कहा ना कि बिहार में दारू न बंद बा महुआ थोड़ी बंद बा का हो अरे घूस पेटी से मिलो तो कि हमरो के लगही सुतालिए आमा ह बेटा राउर पी के रोज करल हमरो के लगही सुतालिए आमा बेटा राउर पी के रोज करेले ए आमा जी जब राउर बेटा पी ले करे त अपना माइयों के नहीं खींची हाथ और कहा था कि सब पी जाए बेच के ए अम्मा जी समझाई राउर बेटा के निप्सा में बा निप्सा में एम्पायर ब्लू पी के आई बा प्रोग्राम करे खातिर अरे बाबू का करबू जब हमरा वंश में ऐसे ने जन्म भइल कुपातर तो हम का करी ए रंजीत हो एम्पायर ब्लू पी के आई बा सब मिजाज बनावे खातिर कहता कैसे कैसे पियला त इज्जत नहीं करेला लुगाई के नशा में होखेला गारी देला माई के हे का कही एक खेला पियला के बाद का नहीं करत बुझबे नहीं करत कि शरीर बा कैसे भैया पियला त इज्जत नहीं करेला लुगाई के नशा में होखेला गारी देला माई के आज मारेंगे मार के पुट्ठा फाड़ देंगे तुम्हारा बात तहरा माइटी के बाद हम देखा देखा एकरा के तंग मत कर जन रहेदा पहले पहले बरत सुता आराम से हम ना सूते हम नक्शा में बानी तो नक्शा में
मरे खातिर दौड़त लेके बसवा के खामा देखा परेशान ना करे के प्रोग्राम करे काइल बने कहते हैं से मरे खातिर दौड़त लेके बसवा के खामा बेटा और पी के रोज करे ले डरामा हमरो के लगही सुता लिए आम बेटा और पी के रोज करे ले डरामा तोहरे गिरिए हे राजा कहियो माहुर खा के मर जाई पियल ना छोड़ब त कुछ कर जाई हे राजा कहियो माहुर खा के मर जाई पियल ना छोड़ब त कुछ कर जाई सावन के महीना पवन करे सोन जिया झूमे ऐसे जैसे मनवा नाचे मोर जिया झूमे ऐसे जैसे मनवा नाचे मोर बेटा और पी के रोज करे ले डरामा बेटा और पी के रोज करे ले डरामा और देखी हेलो हाँ भैया हमार है कर उठवा दे देखिए और औरतिया कहत हरी के देखी जब महुआ मारत रहे तो आवे के कोनो टाइमे नहीं थे घर कब हूँ आ जात रहे कैसे ए का मनाई मन ट्रैक चेंज करवावे का आधी आधी रतिया के भाटी पर से आवेले पीपी के बारी हमारा के जगावेले पीपी के बारी हमारा के जगावेले पीपी के बारी हमारा के जगावेले कहा तक ए अम्माजी काहे बबुआ बाबू कहा तक पियला के बाद एकरा टाइम के कोनो पता नहीं खे अरे ढेर रात को देता रात नहीं कबो कबो तो 1 बजे 2 बजे ले आवत पी के परेशान करत ले हो अरे दादा रे दादा ए आधी आधी रतिया के फाटी पर से आवेले पीटी के बारी हमारा के जगावेले पीटी के बारी हमारा के जगावेले पीटी के बारी हमारा के जगावेले और कैसे बैंक में बहवला सजौना बैंक में रहे जामा अरे पी जाएंगे सब उड़ा देंगे कमा के रख ले बड़ा पीजे बा अरे अपन पियनी अपन बाबू के कमाई पर रईसी कर तो अपन कमावत रह हम अपन पियनी तरह बाबू के पियनी पानी में बहवला सजौना बैंक में रहे जामा बेटा और पी के रोज कर डरामा हमरो के लगही सुधारिए आमा बेटा और पी के रोज करे ले डरामा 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 बेटा और पी के रोज करे हाथ सुत दोनों जने एक भिरी हम जाते घरे तू जा